ला धो देली तारे नाम के सिंदूर। रहल बत तलाक के पेपर तक कल तारे मुंहे पे मार देब हम। तोरे घर भर के औकात ना पिलाले पानी। तोर घर में हम एक मिनट नहीं रुकब रे। ना जाने लेके किस्मतिया कहाँ जाए। अरे बहन तू अचानक आ गइलू, कोनो बात हो गइल बा का? भैया इनके बाप के लगे बहुत पैसा गर्मी हो गई लला, यही से हम कहते हैं हमारियो घर वाले के पास बहुत पैसा बा। बात तो ठीक है कहो तनी बहनी। पैसा कमी थोड़ी बानी घरे। यही से हम कह देनी कि पूरा जिंदगी अपन भैया भाभी के साथ काट ले। बात है का मतलब का सबका पे लुटाए जका। हमनी बाल बच्चा बाने कि नहीं बाने? खून के रिश्ते